रहो हम बरसीन कटता नहीं हमरा के रहो बैठा देनी जे बतियावे खातिर बोली काहे खातिर बोलनी ह काहे खातिर जे बैठनी हमरा के काहे खटे बैठनी हां हां इहे बैठनी हां कि तार बहन वहन वाली जाए का दुगो बहिन बहिन का करम जी अरे शादी ब्याह करे खातिर अच्छा वही खातिर हमरा कहनी ह का का ढेर कम कलू का छिन रहो मुस्की कटतनी मुस्की कटतनी तो ये काहे न सब कहतनी कि हां भौजी हमरा के बियाह करा द सियान हो गनी जवान हो गनी हम तोहरा न कहतनी कि हाला कर देबो भर गांव नहीं भर गांव काहे हाला करब त बियाह एगो हमर बहिन बियाह रउए नियन त बटले बियाह हमरे निन बियाह की हां बकी रउल तनी लंबा होई ना गोर बियाह एकदम जी हमरो ल गोर बियाह हम करंगवा का बानी तब तो हो जाई कि ना लेकिन नापले लंबा बियाह लंबा ले का मतलब बा काहे ओकरंगवा छोटी गोला त कहस न कि आही रे माई दुल्हा त छोटे बा ल भगवान जोरी भगवान छोट बड़ सबके न बनैले बना कि सबके एक बराबर बनैले बा त जिम उम क के तनी औरी बढ़ जाई अरे त रोज 4 बजे जानी दौड़े न दौड़ला से आदमी बढ़े ना त का करे तनी जिम उम करती तब न बढ़ती तनी खा पी के मोटाई तनी औरी अबे मोटाई तब का औरी तनी बढ़ जाई ये में हरारू ले तो हम परेशान हो गइल बानी एकदम जौने अलगा भइल मैं चारों ओर घूमे लगन खाना खाए के समय भइल बिया केने भागल बिया केहर जाई हम खोजे एकदम घरे एक क्षण ओकर गोड़ नहीं खे रहत ये बेरा तुनकरा के उ मारम न कि सुधरिए जइह चल तनी देख तनी कहाँ बिया तो वही से कहता न कि तन चोरी खा पी के तन तैयार हो जिम न तब अपन बहिनी से बियाह करवाइम ठीक न कौनो कमी नहीं खे दोनों बहिनी जे रहल जी का दिक्कत बा वे त हम सोचत तनी का दिक्कत बा त रउर माई ना खिसियाईब अरे माई ना खिसियाई हम बानी न कौन ठीक बा रउआ कह देनी कि हां करब आ रउर के माई कहे कि तिलका लेब त हम का करब तिलका हम बानी न तिलका थोड़ न लियाई तो लव मैरिज करब त भाई तिलका ना दियाई ठीक ना ठीक बा हां त एगो बात बता दे बता दे का करते लेकर संगमा कुछ ना हो का हजी हां माने तोर समाज में नहीं आवत अरे गोड़ तो घर लेके तो बहरी निकल रहता आवते रनिया जी जाइए के घास काट दिन त कनी के भौजी तन चिया लगा दे त उहे बैठा देनी हां बैठा देने हनी का जिम्मा त कामे नहीं खे अरे का कहला तोरा जिम्मा कौन काम बा दिन भर सुता रहत तले हमर मेहरारू को बैठाओ तले देखो तले हम घरे भुखाइल बनी भुखाइल त काट के तोरा मार देता टूट जाई परसीने ना काटे कि कौन की घूमे आइल वाली अरे हमने के बरसिन कटे रउआ काट तनी जी उठावे खातिर हम आइल बनी चल त गाय का दिमाग तनी आते न रनिया चल तू नहीं मारा तनी जना तक रखल बली ओ का तू अपन काम करे तू तोर घर काम नहीं के जानता मानुस बा घरे खाई पी कि ना खाई पी आते न रनी हां तब तर मार के मुंह फोड़ देब बल बल घुमा करता खाली बाहर निकल रहता गोड़ता हार तो रउआ जाई हम ना जब कतई कुछ काम कर तो भेजी न मोगी के ना कि जो कहां भेजिन अब तक काम अपन कर निकल के बेर ना निकली ना लाज लगला जना आज के बाद घर से लेके बाहर निकल हां तो रउआ कुछ कति जाई हम ना जाई ठीक ना हां रउआ जाई हम ना जाई घर में एकदम रह सुने